देखी था अभी कौन उपलब्ध नहीं देखा था कि विकलांग बनी और यहाँ के और क्या दिक्कत होला। अब केहू प्रधान के पर नजर नहीं खे, ना वार्ड सदस्य के नजर बा, ना जिला पंचायत के नजर बा, ना डीएम साहब के नजर बा। भी अधिकारी बा एक गौवा के लोगवा के दुखवा के दर्द के समझो, डीएम साहब जी रहो समझिए दुख दर्द कोई कुछ ना। तय भादो में पता बड़ा गजन होता जी। हाँ बड़ी गजन होला, अब का करम गजन होला तब रुगा के बनाई होता। लेकिन हम देखे के चाहत नहीं जब कोई सेक्रेटरी साहब पहुंचल है ना वीडियो साहब पहुंचल है। हम वीडियो साहब से मांग करे के चाहत नहीं, मुख्यमंत्री जी से हम निवेदन के साथ कहे के चाहत नहीं कि कम से कम रउआ ये चैनल के माध्यम से देखत नहीं, ये गरीब के आज ही गरीब परिवार के लोग बेबस बा, मजबूर बा, न शिक्षा बा न दीक्षा बा, पैसे नहीं तो पढ़ी लोग कहाँ से। गुजारिश करे कि ये मामला के पूरा संज्ञान में लेके डीएम साहब जांच करवा के पात्र व्यक्ति के सुविधा मुहैया कराएंगे। दीवाना युवा कबीर हुआ देख रहल बानी भोजपुरिया माटी के लाल। आज हम पहुंचल बानी 331 तमकुही राज विधानसभा क्षेत्र के दोमाट कोठी गांव में के वार्ड नंबर 9 में। और उस वक्त बता दी कि सब चुनाव खत्म हो चुकल बा और ये भाजपा सरकार में सबका साथ सबका विकास मोदी जी का ये संदेश बा और जोगी जी के। और ये सरकार में दोमाट कोठी के वार्ड नंबर 9 में बानी हम उपस्थित। और अब तक बता दी कैमरामैन साहब के हल्के कदम से आई बाहर। और अभी तक ये गाँव में वार्ड नंबर 9 में लगभग 3-4 घर बटे। प्रदेश सरकार भी 5 वर्ष रहल, जोगी मोदी सरकार भी, केंद्र सरकार भी 5 वर्ष रहल। अभी देख सकता नहीं कैमरामैन से घुमा के कहम कि जूम करके दिखाई झोपड़पट्टी में कि आज तकले एक वार्ड नंबर 9 में अभी मकान ना बनल। और मोदी जी कहता नहीं सबका साथ सबका विकास सबका प्रयास। हम पूछे के चाहता नहीं है दोमाट कोठी के ग्राम पंचायत के प्रधान से कि वो सब एक गरीब पर कहा ना ध्यान दे। जिला पंचायत से हम पूछे के चाहता नहीं, डीएम से पूछे के चाहता नहीं क्या ये लोग हक नहीं के बनत अपन आवास बनावे खातिर का ये पात्र के नहीं की। हम पूछल चाहता नहीं ग्राम पंचायत के वार्ड नंबर 9 के वार्ड सदस्य से का ये लोग के पात्र के नहीं खलो। तमाम बातचीत कर लोग से कि कितना कष्ट मान लो यहाँ लोग निवेदन बा कि हमने के राशन भी नहीं खा मिलत। और चाय के जूम करके दिखाई लगभग 3-4 गो झोपड़पट्टी में यहाँ लोग रहता नहीं लो। रात कैसे बीतला हम ही तो संग फीलिंग कर सकता नहीं कि जब भादो भदवारी के दिन आवेला तो चारों बगल पानी लग जाला। यहाँ लोग बगल में ही शमशान घाट बटे और बहुत यहाँ लोग के दिक्कत होला, गरीब बानी लोगिन। हम चाहे कि जो भी वीडियो देखा था कि हमारा पेज के फॉलो कर लेंगे, वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करें ताकि ये बात जोगी जी के तक पहुँचे, मोदी जी के तक पहुँचे। और एक गरीब के जना पात्र के बानी लोग आवास मिले के चाहिए, आवास मिले के चाहिए और राशन मिले के चाहिए। तमाम बात हम का नाम बड़ी जरा बेलास ना हो रोल के आवास मिलल बा ना। कितना जोगी सर कहाँ फिर कहाँ वोट करी नहीं लोग वोट हमने के वही कमल के फूल पर कोई नहीं जा आ फिर जोन बात जोन नहीं होला तुम वो लोग तो कमल के फूल वाला सरकार में जोगी जी आदरणीय जोगी जी भी कहता नहीं और मोदी जी भी कि सबका साथ सबका विकास, सबका साथ सबका विकास सबका प्रयास। तो वो लोग आवास नहीं मिलल भी कुछ कहीं नहीं मिल देखत नहीं कि राशन वगैरह कहीं कुछ ना कहीं नहीं कुछ मिलल कुछ। आ प्रधान जी आवेल कि ना? प्रधान जी जब ऑटो पर रहे तो क्या कर रहे प्रधान जी? प्रधान जी आई ले कोई के हे करब हो करब बस चल जानी। हाँ कोनो सुनवाई ना होला, कोनो सुनवाई ना होला। अच्छा तो का निवेदन करम जोगी जी से, का आग्रह करम? अब निवेदन करब का हमारा है देख ले लोग बनवा दी झोपड़ी बस। और का निवेदन हमने के बाद जौन वहाँ के काम तो जिला पानी के देख सकता नहीं सकी ये दोमाट कोठी के वार्ड नंबर 9 में अभी जोगी सरकार में रोज बता दी कि वहाँ कहते कि सबका साथ गैस चूल्हा वितरण मिल बा। और गैस चूल्हा इतना मिलल बा कि कई करोड़ मिलल बा, लेकिन यहाँ के चूल्ह पर खाना बनाओ तनी यहाँ से कितना दिक्कत हो तो ये तमाम बात कर हम का ना पड़ी रहू रानी। अच्छा काहे सब लोग के मिलल बा गैस सिलेंडर वो नहीं मिलल क्या? ना अभी तक नहीं मिलल ना। सब लोग फ्री वाला बटा कुछ नहीं खे मिलल हमनी के, ना राशन पानी कुछ ना। बताइए लंगर लंगर बानी जा क्या ना हम बनाई खाना बताई बता। हाँ बड़ा गजन होते। हाँ देखो नहीं भादो भदवारी का पानी लागे हो तो बड़ा गजन होई। हां तो देखी कैसन बा हमनी के निकाल धान दिखाई देखी था अभी कौन उपलब्ध नहीं देखा था कि विकलांग बनी और यहाँ के हमनी के और क्या दिक्कत होला। अब केहू प्रधान के पर नजर नहीं खे, ना वार्ड सदस्य के नजर बा, ना जिला पंचायत के नजर बा, ना डीएम साहब के नजर बा,
जब छोट छोट अधिकारी जब अपना गांव के समस्या के आगे बताई तब नु समस्या के समाधान होई। ये सरकार में भी आवास के अभी ना निर्माण भइल तो आवास वगैरह नहीं मिलल ना कुछ ना। प्रधान जी के लेबे नहीं लोर बा। हाँ पहिल का प्रधान के रहे वे ना रहे संजय संजय उनके लिए कॉल बोल गई रहली 20 वाले गए बताए 50 वाले गए कुछ ना देनी हमनी के राशन अभी तक ये है सबका साथ सबका विकास वाला सरकार में देख सकता टाटी के अभी घर बटे सबका साथ सबका विकास वाला डीएम साहब रहुआ देखी एस राजलिंगम जी से हम निवेदन करतनी कि रहुआ ये जिला अधिकारी वाला क्षेत्र में और ये अभी मड़ई के घर बाटे मड़ई के घर बा कहाँ बानी जोगी जी रहुआ देखी और ए पर जे पात्र के बाटो के बनाव के प्रयास करी हम चलतनी यही घर के मुखिया के लगे का नाम पड़ी जाजे रहू लाल कली अभी ले लोग इनका आवास नहीं मिलो ना हमने के आवास नहीं मिला ए बारी वोट कहाँ दिया नहीं कमल के फूल के तो जोगी जी कहे कि सबका साथ सबका विकास सबका प्रयास तो आवास ना मिलल अभी ना हमने के आवास मिलल बा ना राशन मिलल कुछ ना राशन ना मिलल ना सबके राशन बटा फ्री वाला बटाइल रिफाइंड बटाइल तो कुछ ना मिलल ना कुछ ना तो प्रधान जी के लिए गइल नहीं किनाए खातिर कि हमरा कोई बार गोइल बानी तो प्रधान 50 वाली गोइल बानी कहियो ना हमने के की है बेरे वर्तमान प्रधान के बार हुए हैं के अख्तर तो मैं का कहनी प्रधान जी अख्तर प्रधान जी कहिले मिली या कहियो ना देना राशन उसके में नाम ना लिखाई कौन कागज बनल कुटुंब रजिस्टर को नकल करे ना नहीं के बनावल सबका विकास वाला प्रदेश में जौन की उत्तर प्रदेश सबसे टॉप 10 में बेरी चल रहल बाटे और ये सरकार में मड़ई टाटी के घर बाटे। सरकार से हम आग्रह करम निवेदन करम और जिला अधिकारी कुशीनगर जनपद के और यहाँ भी बानी लो यहाँ से भी बातचीत हुई देख सकता नहीं कि ये सबके जो उज्ज्वल योजना के तहत गैस सिलेंडर वितरण भइल बा वो जमाना में यहाँ कभी चूल्ही पर बनावता नहीं खाना काहे इतना दिक्कत बा का बात बा काहे रहुआ ऐसी बनावता नहीं खाना कोनो आवास वगैरह नहीं मिलल अभी सिलेंडर वगैरह नहीं मिलल सिलेंडर के फार्म भराई रहे को कहली प्रधान के दियल फार्म भर के नहीं भरले अब भर से चाइना भर कहलन जी गैस मिली आसरा धरल बड़ा नहीं खन देले गैस अभी हम ये तो सबके वितरण फ्री में मिल रहल बा सबके ना कुछ नहीं के मिलल ना राशन हमनी के मिलेला कोई कुछ ना तो भादो उदे में पता बड़ा गजन होतई जी हां बड़ी गजन होला अब का करम गजन होला तब रुगा के बनावी निसन अबे पानी आ जाओ तो पूरा पानी से भर जाई तो के खाना बन पाई तो वही आन बनल प्रधान जी लेबर नहीं रुआ आवास खाती हां कोई हाली गइल बनी सन तो का करबे प्रधान जी कोई नहीं प्रधान जी मिली आसरा धरल रही ना कोई ना मिली अई धुआं दुकुन सबके मोदी जी कहतनी कि धुआं दुकुन ना होके बहन माता जी बोले से खाना बनावे गैस सिलेंडर देतनी सबके वितरण करावतनी आ रिफाइन वगैरह जो मिलत रह तो ना मिलल कुछ नहीं के मिलल कोई हमनी के सबके फ्री के गाला खाइले रहो लोग कुछ ना मिलल हमनी के तो पैसो के नहीं देले हमनी के फिर के तो अलग बा वोटवा बेरी कहां दिया रहल मोदी के दिया फूल पर दिया बा। अच्छा सब लोग हम गांव पूरा भ्रमण कर सबके कहता कि मोदी बढ़िया काम करी रोल का आवास ना मिलल तो प्रधान से करी दरख्वास्त कर कॉल कर कोई हाली गइल बनी सन 5 साल संजय प्रधानी रहे तब दौड़ल बनी सन तो प्रधान जी ओकरा पूर्व प्रधान का कहनी वहां के जब रुआ के प्रधान रहने तो संजय जी वो कहीं जे मिली आवास मिली ना धनी हो आसरा धरले 5 साल हमरा घर हमर गार्जियन कमाइले बानी। अच्छा कहनी जे एगो बाथरूमो ना बनवानी हमनी के बाथरूम ही नहीं के बनल ना एगो बाथरूम भी नहीं के बनल हमनी के और ये प्रधान के वर्तमान प्रधान बरा आ तारो के लगा कोई हाली गइल बानी स त वो कहिने जे मिली आवास दियाई राशनो के कहिने जे नाम जोड़वाए में नहीं जोड़वा तो देख सकता नहीं कि ये दोमाठ कोठी के वार्ड नंबर 9 के जनता कितना दुखी में बा और यहाँ पर आवास के भी अभी निर्माण नहीं भइल और एक ग्राम प्रधान के जो शिक्षित लोग बा वहाँ से भी बातचीत करब हम का काम चाचा अभी लोग के आवास मिले के चाहिए पात्र के बानी लोग की ना यहाँ के सबसे पहले हम तो ये कहब कि हमरा ग्राम सभा में ग्राम सभा दोमाठ में सबसे गरीब परिवार ई लोग के सरकार के तरफ से सुविधा मिले के चाहिए जौन सरकार के तरफ से सुविधा आवे के चाहिए मिले के चाहिए तौन सुविधा आज तकले ये लोग के ना मिलल जैसे मान ली सरकार के तरफ से आवास मुहैया करावल जात रहे तो गरीब लोग के ना मिलल जे पैसा देत रहे ग्राम प्रधान के जेकरा मकान बाटे वही के आवास मिलल बाटे जे गरीब लोग पैसा ना दिहल समय से ग्राम प्रधान के हाँ वो व्यक्ति के आवास ना मिलल
राशन कार्ड में भी जे पात्र व्यक्ति बाटे ओकर भैया नाम नइखे चढ़त। ऐसे कि एजा के कोटेदार और ग्राम प्रधान भी ये लोग से पैसा के डिमांड करेला कि पैसा देबो लोगे तो राशन कार्ड के तो पैसा के डिमांड। हाँ, पैसा के डिमांड कोटेदार? कोटेदार के द्वारा पैसा दोमाट कोटी के कोटेदार? हाँ, दोमाट के कोटेदार के द्वारा अच्छा पैसा लेके लोग के नाम चढ़वावल जाला, कटवावल जाला। जे पैसा ना देला भैया ओके ई तो हर गांव के हाल बाटे जी, तो हर गांव के हाल बाटे। हर गांव से ज्यादा यही के हाल बाटे। दोमाट कोठी हाँ, के। दोमाट कोठी के एथी कोटेदार के भ्रष्टाचार से बहुत गरीब लोग मने परेशान बाटे। तो प्रधान जी लोगवा के वोट नहीं पौले कि यहाँ लोग ना देखे के चाहिए अरे कि मिले के चाहिए ना? प्रधान जी के भी थोड़ा यही में मिली भगत रहल हुए। जे पहले प्रधान रहल हुए जी उ पूरा कोटेदार के पक्ष में रहत रहले। हाँ, अच्छा ए बरा के जे प्रधान बाटे मान ली अभी तो 1 साल नहीं खे पूरा भइल, जी अभी तो अपन सिस्टम तैयार करत रहे, लेकिन फिर भी उनका जौन एक्शन लेवे के चाही गरीब के प्रति ओई में बहुत उदासीन बड़े। अख्तर प्रधान जी उतना नइखन क पावत। प्रधान जी के ना लौकल 5 साल तो उहो के चलौला बानी, तो उहाँ के ना लौकल। अरे उहाँ के तो लौकल उहे खाली रुपया कमाए के। जे आवास के नाम पर पैसा दिहल, राशन कार्ड के नाम पर पैसा दिहल, ओके काम भइल। जे ना दिहल ओकर काम ना भइल। तो का गुजारिश करम जोगी सरकार जी के हम बाटे? तो सरकार से यह गुजारिश करे कि ये मामला के पूरा संज्ञान में लेके डीएम साहब आ जांच करवा के पात्र व्यक्ति के सुविधा मुहैया कराई लोग। जी जिला पंचायत से सदस्य के प्रत्याशी रह चुकल बानी यहाँ के क्षेत्र संख्या 44 से। यहाँ के क्षेत्र पर यहाँ से तमाम बातचीत हुई। सबसे पहले तो हमारा चैनल में स्वागत बा भोजपुरिया माटी के लाल के। बहुत बहुत धन्यवाद देवे के चाहब हम कि अपन बहुमूल्य और कीमती समय निकाल के दिलीप जी दोमाट के ऐसा जगह पे पहुँचल बनी कि येजा आज तक सिर्फ जनप्रतिनिधि वोट लेवे खातिर आवेला लो और वोट लेके चल जाला लो, ओकरा बाद जब मुड़ के ना देखेला लो। आ रउआ संज्ञान में जब ई गांव के ई दबे कुछ परिवार के संदेश रउआ लोग पहुँचल तो रउआ पहुँचल बनी। एकरा खातिर पूरा दोमाट के जनता के तरफ से हृदय से धन्यवाद देवे के चाहतनी। रउआ से पूछे के चाहतनी, रउआ टेलीविज़न के माध्यम से मांग करे के चाहतनी कि आज ई निषाद बिरादरी जात के मलाह हैं ये लोग जी। और देख लीजिए उत्तर प्रदेश में पूर्ण बहुमत के सरकार चले जाता जी। और उत्तर प्रदेश के यशस्वी मुख्यमंत्री जी कहते हैं, देश के प्रधानमंत्री जी कह रहे हैं कि सबके साथ सबके विकास। डिजिटल इंडिया में देश के प्रधानमंत्री डिजिटल इंडिया के बात कर रहे ना जी बिल्कुल। आपके सामने डिजिटल इंडिया देखे के मिलता। जी जी। आज के तरह से अपन जीवन यापन करता लो, के तरह से अपन गुजर बसर करता लो कि एक प्रवेश में तो सबसे पहले एक ग्राम प्रधान के मुताबिक तो बनता जी कि अपन ग्राम प्रधान के समस्या के आगे बढ़ाए बताएंगे हम। प्रधान लोग के का मतलब है भैया? प्रधान लोग के वोट चाहिए। प्रधान लोग के जब वोट के सीजन जब शुरू होला तो दुआर अखड़ल चालू कर देला लो। सुनले मानी कि क्षेत्र में ईंटा लोग भी गिरवाला प्रत्याशी जे मने होगला उ। हाँ भैया, ईंटा तो गिरबे करला। ईंट गिरावला के बाद जब चुनाव जीत जाला लो तो ना सदन में बोलला लो क्षेत्र के समस्या। सदन में है ना आवाज उठावे के चाहिए। जी जी, ये सदन के मुद्दा यही है ना। गरीब दबल कुचल लोग बाटे ओके आगे बढ़ावे के समस्या के समाधान होके उ लोग लाभ उठावे। तो ई मुद्दा ना उठाई लो जी। बस उनका लोग रुपया कमैला से मतलब बा, धन कमैला से मतलब बा। हम डिजिटल इंडिया में पूछे के चाहतनी, घर घर देश के प्रधानमंत्री जी कहतनी, मंच के माध्यम से, सभा के माध्यम से मुख्यमंत्री जी कहतनी, रुआ बता दी, रुआ सामने चूल्हा गैस सिलेंडर मिला देखे के ना गैस सिलेंडर। तो ये डिजिटल इंडिया हो। आज ये परिवार में देखी छोटे छोटे बच्चन के शरीर पर कपड़ा नहीं खे, और इनका लोग के नेता संजय निषाद जी ओन हम उनसे मांग करे के चाहतनी कि जो एरोप्लेन में घूमत रहे नेताजी, वो कबो अपने निषाद बिरादरी में आके कबो हालचाल पूछ ले कि हमारे बिरादरी के लोग केंगे जीवन यापन करता, के तरह से गुजर बसर करता। आ सब लोग फ्री वाला राशन पाता, यहाँ लोग फ्री वाला राशन हो नहीं क्या मिलत। राशन खातिर दर बदर के ठोकर खाता लो। राशन केकरा मिलता भैया? जेकरा 4 गो बोलेरो बा, जेकरा आलिशान मकान बा, घर में टाइल्स लागल बा, चाहे जना सऊदी वालो। जरा आप बता दी, ये लोग के घर में तुम देख ली टाइल, ये लोग के घर आलिशान देख ली। ये जमाना में डिजिटल इंडिया के जमाना में फूस के घर बाटो अभी तक, तो ये लोग के ना मिली, गरीब लाभ से वंचित बा। और वो कहते डिजिटल इंडिया पूरा विकास के गंगा बहता उत्तर प्रदेश में। दोमाट के एगो छोर पर खड़ा बनी, दोमाट के विकास देख ली, चाहे ग्राम प्रधान हो, चाहे जिला पंचायत सदस्य हो, चाहे विधायक हो,
ये तीनों जनप्रतिनिधि ठगने का कार्य किए इस क्षेत्र को। अच्छा, ये वार्ड नंबर 9 के वार्ड सदस्य के हो? वार्ड नंबर 9 के सदस्य ललन निषाद जी हैं। अच्छा, इहो के तो इहे बरादर कहीं ये के तो ये बताइए ध्यान सदस्य देवक चाहिए जो वहाँ के प्रधान जी के लिए पहुंचा नहीं बात कि हमरा बिरादरी के अंदर लोग समस्या में समाधान। अच्छा, ये बताइए पूरा ईमानदारी के साथ और निष्ठा के साथ सदस्य अगर सदन में मुद्दा उठावता तो पास करल मुख्यमंत्री के कार्य बा जी। तो ये लोग सदस्य लोग जब अपन बात रखत लो, अपने क्षेत्र के समस्या रखत लो, तो गांव के प्रधान के ऊपर ध्यान देवे के चाहिए ना। हाँ हाँ, ये कार्य तो गांव के प्रधान करे के चाहिए। जी। हम मांग कर के चाहते नहीं विकास खंड से रही बीडीओ साहब से कि बीडीओ साहब अपने सेक्रेटरी साहब के भेजी, धरातल पर उतर के कार्य करस लो। मुख्यमंत्री जी कहते नहीं कि धरातल पर कार्य होता, लेकिन हम देखे के चाहते नहीं ना कोई सेक्रेटरी साहब पहुंचल है ना बीडीओ साहब पहुंचल है। हम बीडीओ साहब से मांग करे के चाहते नहीं, मुख्यमंत्री जी से हम निवेदन के साथ कहे के चाहते नहीं कि कम से कम रउआ ये चैनल के माध्यम से देखत नहीं, ये गरीब के आज ये गरीब परिवार के लोग बेबस बा, मजबूर बा, न शिक्षा बा न दीक्षा बा, पैसे नहीं खे तो पढ़ी लो कहाँ से जी बिल्कुल। न 3-4 के झोपड़ी बांट चुकल बा। लोग का नाम बाकी प्रधान जी के लगे हम कम से कम कई बार गए नहीं, लेकिन समस्या के समाधान ना भइल। तो ये समस्या के समाधान प्रधान जी से नहीं हो रहा बाकी लोग करवाई। और ये भी वीडियो देखा था ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। कहना पड़ी रहू चंद्रेश्वर यादव ये समस्या है बड़ी अथी बाटे, अभी ले प्रधान के सुनवाई ना बहुत समस्या झूल भाई जी प्रधान होला उ ध्यान ना देला, अपना जीप भरला के आगे ध्यान गरीब पर क्यों नहीं खेती, खाली बस चुनाव में ध्यान दिया, चुनाव में ध्यान। लेकिन जनता को तो कहीं ना कहीं गलती बा कि जे मुर्गवा और दरुइया पी लेला भुला जाला विकासवा के बारे में। तो ऐसन बा ये जो केहू ना पी या ना केहू खाई, ठीक बा, सब कोई अपन अपन वोट दे देला, उतने का अधिकार बा, लाभ लेवे का अधिकार ही नहीं। का प्रधानी सर का आग्रह करम सबसे पहले तो प्रधानी से तो आग्रह बा जे ये का ध्यान दिहल जा जी। अच्छा, का काम रहुआ का कहम हम ये कहम जे विकास के काम के सब बढ़ले बाटे, विकास होते नहीं खे जी। वोट खतरा होता तो कहता विकास करावत रही है करावत नहीं, प्रधान कहता वोट दो हमके शौचालय बनवा दे। अब तो गर्मी के दिन आ गए, तो भादो भदवारी के दिन आ गए, सांप गोजा जब निकलियो तो माई बहन के बड़ा दिक्कत होई, दिक्कत बढ़ला बा। लेटिंग जब भादो में पानी भरी चला तब देखने के इस क्षेत्र खातिर कितना दिक्कत हो जाई। सबसे प्रॉब्लम है यहाँ शौचालय के जी, पानी चारों तरफ भर जाए, औरत कहाँ जाए सब जी। सबसे तो क्या गुजारिश करे जाके अधिकारी लोग से, अधिकारी लोग तो सुनवाई कर लेता तो कौन लोग जिला पंचायत सदस्य से क्या गुजारिश कर रहे हो? खाली आओ तो लोग वोट के टाइम में, चुनाव के टाइम में आओ तो लोग जितना विकास करे विकास से हो जाता है, अलाउ से रेडियो से हो जाता है, बाद तो कोई आवत नहीं खेल। हम का कहे, हम तो सब जानते बानी, तो का कहे, हम जानता नहीं जो कोनो काम ना होला। जो हर ये प्रधान जीतेला वो कहेला जो हम काम करा दे, घर बनवा दे, केहू ना बनवावेला। वैसन प्रधान जी से हम चाहे कि रहुआ देख ली, रहुआ गाँव के जनता कहता कि खाली प्रधान जी बस चुनाव के समय में ही विकास के बात वहाँ करी लोग, चुनाव के बाद जान यहाँ कहते हैं कि चुनाव के बाद कहीं गांव में विकास ना होला, बस खाली बस मुंह से विकास होला जी। ये सिलेंडर मिले के चाहिए ना, सिलेंडर मिले के चाहिए, एकदम राशन मिले के चाहिए, ये लोग घर बने के चाहिए जी। ये शुरू से ही प्रधान लोग कहता होता लो, कबो ये लोग ना घर बनवा। ये बताइए, जब से आज़ादी भइल बा तब से चुनाव जब भइल बा, चाहे प्रधानी को चाहे लोकसभा चुनाव को चाहे विधानसभा चुनाव के, जितना मैंने विकास के खातिर फंड आवला उतना ईमानदारी से नेता लोग अगर विकास करा दी तो देशवा कहाँ से कहाँ बहुत आगे चल जाए, बहुत आगे चल जाए, लेकिन क्यों नहीं करा होता है। जब जनते के पैसा जनते में खर्च जनते में खर्चा जितना जी, हाँ जितना दिन से लोग घर गिरल बा सब प्रधान देखता होता लोग कहियो ना काम करावेला लोग जी। हाँ।